ਸਾਹਿਬ ਹੈ ਪੁੱਠਾ ਸਿੱਧਾ ਕਿਉਂ ਸਾੜ ਰਹੇ ਹੋ? ਤੇ ਸਰਕਾਰ ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ, ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਲਾਇਆ ਮੈਂ ਕਿਉਂ ਇਸ ਸਾਰੀ ਤਬਾਹੀ ਕਰਾ ਰਹੇ ਹੋ, ਕਿਸ ਵਜ੍ਹਾ ਵਾਸਤੇ? ਢੇਰ ਬੰਦੇ ਲਾਏ ਨੇ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਰਾਣੇ, ਇਹ ਕਨੈਕਸ਼ਨ ਕੱਢਣੀ ਹੈ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਜਾਂ ਕਨੈਕਟ ਇਹ ਮਨ ਸ਼ੱਕ ਦਾ ਕਨੈਕਟ ਕਰਨੀ ਹੈ। ਢੇਰ ਬੰਦੇ ਆਈ ਵਾਮ ਲਾਈ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਦਾ ਕੀ ਆਖਿਆ ਜੀ? ਉਹ ਭੱਟੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਉਧਰ ਭੱਟੀ ਸਾਹਿਬ ਮਾਰੋ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਵੱਲ। ਭੱਟੀ ਸਾਹਿਬ ਹਰੀ ਨੇ ਉਧਰੋਂ ਆਪਣੀ ਸਾਰੀ ਜੀਆ ਜਨਤਾ ਲੱਗੀ ਏ। ਇਧਰ ਮਾਰੋ, इधर भी मारो, इधर अगे आग लगी है। अच्छा ये कनक डेरी है मियां साहब जी, ये कनक की तैयारी हो रही है जी। जी बड़ी सोहनी गल है, अच्छी गल है कि टाइम नाल जेड़ा है ना आपने अज की फारग हो गए हो। सही गल। ते के ट्रैक्टर आ रहा है? ट्रैक्टर आ रहा जी, बस उठा सड़ चल है जी जी, ते सफाई वाले भी लगे हैं, नाल ही ट्रैक्टर आ चला, नाल ही कनक शुरू कर रहे हैं। बड़ी सोहनी दो दो सीया लाने हैं, बड़ी सोहनी निजाम ठीक हो जाएगा। बड़ी सोहनी गल है मियां साहब। ठीक एक माल शाल वास्ते रख लेना ना ते कोई नहीं माल वास्ते रख लिया, वो सारा कुछ टूट गया। अच्छा ये जी बच्ची है, साड़नी चाहिए किसी नाले पोश हुआ है, फिर केड़ी लोड़ क्या जी? ये गल चलो ठीक है, बंद करो बंद करो।